स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहले तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, फटाक से आज के हमर ब्लॉग वीडियो ला स्टार्ट करथन। तो आप मन हमर ब्लॉग वीडियो में बिना स्किप करे बने रहू संगवारी हो, कंटिन्यू। चलो फिर ब्लॉग में स्टार्ट करथन। अब मैं ह जात हूँ नीचे। श्री चौरा में दिया अउ अगरबत्ती बिलग चुके है, तो हल्का हल्का बूंदाबांदी भी शुरू हो गए संगवारी हो। मम्मी मोला ला के दे चॉकलेट। हाँ, देखो नया चॉकलेट आथे ना, जब भी कुछ भी नया चीज आथे ना, तो मम्मी मोला टेस्ट करे के लिए जरूर देथे कि ये कैसे रीना, टेस्ट कर करके। तो आज भी रहे, पर ये चॉकलेट कौन सा, मैं भी पढ़ के बता देती हूँ, पढ़े नहीं हूँ। ये चॉकलेट के नाम है कोकोनट, कोकोनट वाले चॉकलेट लाए मम्मी हा। तो संगवारी हो, अभी फिर से आ गई हूँ किचन में चाय पानी दे के बाद में। तो आज मैं बनाने वाला हूँ, ना कोई यिप्पी बनाहूँ, ना कोई चाउमीन बनाहूँ, ना कोई चावल भात बनात हूँ, है ना। तो आज का बनाने वाला हूँ, चलो आप मन ला दिखाता हूँ। चलो पहले बता देता हूँ, ओकर बाद दिखाऊँ, ठीक है। तो आज मैं बनात हूँ स्पेशल वेज पुलाव बनात हूँ, मतलब कि सादा वाले, कारण कि मैं वो सब वाले में पुलाव में नहीं खाऊँ, मैं सादा पुलाव खाता हूँ। तो अपन लिए, अपन लिए नहीं, मतलब मैं सबके लिए बनात हूँ आज सादा पुलाव, ये वेज पुलाव बनात हूँ। तो चलो दिखात हूँ ना का का मतलब लेत हूँ बनाए में। तो ये देखो संगवारी हो, सबो चीज ला बारीक में काट कुटा के रख डाले हूँ, हरा मिर्ची, टमाटर, धनिया पत्ती और गोभी और आलू भी है। आलू ए तरफ काट के रख डाले हूँ बारीक, और ए तरफ कुछ मसाला है जो लेना थे, मात्रा अनुसार ले हूँ, अपन अपन अनुसार ले लूँ। और ए तरफ चावल भी धो के रख डाले हूँ, और ये चावल जो धो के रखे हूँ ना, ओला ये वाले कढ़ाई में डालूँ, मतलब कि ओला सेकहूँ चावल ला। मैं तो पुलाव बना के पूरा रेसिपी आप मन ला नहीं बताओ, कारण कि सबके अलग अलग बनाए के, सबके अलग अलग तरीका रथे, है ना। तो सिर्फ मैं ह बनाहूँ बस अभी। तो चलो फिर एला बना लेते हैं फटाफट। फाइनली इतना सारा प्रोसेस ला करे के बाद में फाइनली मोर पुलाव ह पूरा तरीका से सेट होइसे, मतलब कि यहाँ पे रखे हूँ अभी कुकर में, अभी तो पूरा तरीका से बने भी नहीं है, हाँ, है ना। तो बनही, 5 मिनट में लगभग बन जाही, हाँ। और जो आप मन देखे हो, जो गिलास में जो पानी नापत रहे हो, तो आप मन जितना चावल लूहू ना, ओकर जस्ट ओला डबल करू, है ना। ऐसे में काहे गीला हो जाही और पुलाव के चावल जो चलथे वो थोड़ा से कड़ा टाइप में बनथे, मतलब कि अलग अलग बनथे, है ना। तो अपन जैसे कि एक गिलास चावल लेथे, ओकर दो गिलास पानी लू, वैसे लू, फिर परफेक्ट पुलाव बनही। ठीक है, तो चलो फिर एला बनन देथन। और पति देव भी का करत हे, वो ला देखथों, अभी पता नहीं है का करत हे। मोला गर्मी, बहुत गर्मी लगत हे जगह में। हाँ, ये जगह मस्त ठंडी ठंडी हवा चलत हे, काकि पानी गिरत हे ना हल्का हल्का। और किचन में बहुत ज्यादा गर्मी है, कुछ भी नहीं है, जासे जास करके बहुत ज्यादा गरम थे। और ऊपर से खाना बनात रहबे ना, तब तो अउ बहुत गरम थे। ये टूरा जात हे, आज मोर से बहुत लड़ाई करत हे, बहुत टाइम हो गया लागत तोला। और एक इसने कही कही चिढ़ात हस आज ते, बहुत हे हस। अपन पहले पहले लागत हस एकदम। कौवा खावा ला दे है। मैं ढलकाहूँ, ठीक है। क्या ना ढलकाओ? पहले पहले लगत हे, बिना फालतू फालतू के दिमाग खराब कर दे। एक तो सुबह से ही मोर दिमाग ला खराब कर दे हे, और ऊपर से अभी अउ ये करत हे। चुपचाप खा ले ओला। भैंसी। ओ देख। ए भैंसी। आजा। आजा भैंसा। आजा भैंसी। मत खराब कर दे, सही बता। आज देखो संगवारी, अपन बीवी ले इसने चिढ़ाथे। तो संगवारी, मेरा प्यार से मैं बोलता हूँ। का बोलथस? भैंसी। भैंसी। मैं बताऊँ तो पहले वाला नाम का बोलत रहे? का? बता ना का? No, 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 no. हाँ, याद आ गया ना, याद आ गया ना, तो फिर मत बता। भैंसी। रेंगड़ा। रेंगटी। ठेठा। ठेठरी। देख ना, तो कितना समय हो गया, इतना चिढ़ावत हे। मजाक नहीं उड़ात हूँ बाबा, बहुत टाइम हो गया, जिसने चिढ़ावत मोला। सब देखा। तो दांत देखा ना, तो दांत देखा ना। देख, एक दांत। संगवारी हो, मैं क्लोजअप वाला पेस्ट करता हूँ। आए है, देखो, राखड़ ला करथे। हार्पिक और काका, काका ज्यादा चमके मैं क्लोजअप करता हूँ, तो ये हार्पिक करथे। हार्पिक नहीं, राखड़ ला करथे, राखड़ ला। गोबर के राखड़ ला ही करथे रोज के। हमारे राखड़ नहीं होय ना, तो अपन मम्मी घर से राखड़ मंगाथे, दास मेंझू करके। इतना कंजूस है कि गोबर के राखड़ ला रोज डेली करथे, कोई क्लोजअप नहीं करे। वही मा मानसे है राखड़ में। और देखो काकर दांत की क्वालिटी अच्छा लगाथे। चल दिखा, ये देख। पूरा खजवान ना दिखा ना पूरा तो दांत। अभी अरे फाइनली पुलाव बन के तैयार हो चुके हैं, तो चलो फिर देखथन कैसे बने हैं तेला, ठीक है। देखो संगवारी हो, पुलाव पूरा तरीका से मस्त परफेक्ट बने हे। ये देखो, खुशबू तो इतना मस्त आत ना कि ऐसे लगत, रुके नहीं जाता, ऐसे लगत कि अभी बस खा लो करके, हमारा फेवरेट चीज है ना, रहा नहीं जाता। ए, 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 वीडियो मत बना। बनाबो। तो सही, भागत कहाँ, भागत कहाँ से, भागत काबर हस? मैं कहाँ भागो रे? मूड नहीं पसंद। अच्छा, तो संगवारी हो, देखो, ये अकेला अकेला पार्टी में जाथे, अटेंड करथे, अकेला अकेला घूमथे। ऐसने अकेला अकेला कौन जाथे संगवारी हो? बीवी ल छोड़ के एंजॉय करे बर जाथे। तो वहाँ अकेला काबर रे? वहाँ कतको झन मिलही मोला। कौन कतको झन, कौन कतको झन मिलत बता? ए, मोटी के काया एकदम, का बोलथे, ओकर से प्रकोप से नहीं बच सको, ऐसे लगथे। बेटा, मोर कतनो झन बताने वाला। नहीं जाने इसका मैं मइके कोती जावत। एरिया में जात नहीं। बेटा, मैं तोर मइके डहर नहीं जात हूँ, मैं भवन में जावत हूँ, भवन में। आज कैसे बेंदरा कटिंग जैसे दिखत हे तो दाढ़ी है। अब बेंदरा जैसे, बेंदरा जैसे ते खुद दिखत हस। पैदाशी स्मार्ट हे तो जानस नहीं। कमेंट में बोलथे ना, रीना देवांगन पैदाशी स्मार्ट हे कथे, ते नहीं जानस का? वो कमेंट में तो लोग चना पेड़ में झलका चघाथे। का ते नहीं जानस। चुप रह, एक ठो गाना आ जाता है, वही बस लगात रहता। और गाना तें गाथस, मैं नहीं गाँव, समझे? अभी कौन कैसे? मैं कहाँ जाते कहाँ? अभी मैं गाँव पर उतना समय तें गाथस ना जी। और देख, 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 मेकअप, मेकअप शुरू हो गया। कैसे पोलपोली हो गए रे? पोलपोले कट्टी जैसे। मौसम खराब हो गया जी। एकरो पेट खराब हो गया लगथे। स्किन स्क्रीन के ओकर पेट खराब हो गए। देख तो अगर क्रीम ला देखा। पोलपोला हो गया संगवारी हो। पतला दस्त होवत हे, ओला लेके जाबे। छी, ओला लगावत हे। क्रीम तो क्रीम होथे ना। का पता वही वाला भराए होही ते। फाउंडेशन वाले टाइप लगावत हे क्रीम ला। पति में पूरा डायमंड में पूरा तो दाढ़ी मन के काला मेकअप करबे जी। तबे चमकबो रे। शादी में जावत हे ना, ऐसा थोड़ी ना। अच्छा। बड़ा शादी में जावत हे। चलो फिर एला तैयार होन देथन, ठीक है। हम तो जात नहीं हन भैया, हमला लेगत नहीं, अकेला अकेला शादी अटेंड करके आहूँ बोलत हे। पापा भी जात हे, सिर्फ पापा ए दोनों झन बस जात हे, मम्मी में हम घर में हन। तुमन फिर खुश रही हो ना? घर घुसरा, खा खा के हो गे धामा धुसरा। हो गइस नी? बत के चुपर। टूरी देखेंगे, अतना हो जब मोला देखे बर गया नी, त अतना तैयार भी नहीं होवत रहे। एकदम ऐसने आए रहे, बस चुनमुड़ा शर्ट ला पहिन के आए रहे भैया, मोला देखे बर आए, प्रेस तको नहीं करे रहे, शर्ट डलते हैं। तैयार होके करहूँ बेकार ते, त असने हाँ बोलते, मोला पता रही। अरे, नहीं बोलते तो मोला अच्छा नहीं दिखते सो दिन तक। नहीं बोलते तो कतको नहीं मिलते साथ। एकदम चुरमुरा शर्ट ला पहिन के आ रहिस, मोला देखे ला आ रहिस, तो देखबे तो सिकड़े सिकड़े प्रेस तको नहीं कर रहिस। अब वहाँ पार्टी में जाथे तो प्रेस करके जाथे। अरे हे नहीं लगा है जी, पाउडर नहीं लगा है। पाउडर? हाँ? पाउडर मैं लगावे नहीं करूँ। चल ना, मैं जानता हूँ, अभी देखबे कैमरा बंद करूँ ना, ताने फिर पाउडर लगाही है। तो संगवारी हो, फाइनली मैं तैयार हो गया हूँ शादी में जाबर, और कहीं नहीं, बस ये मोहल्ला में शादी है, वहीं जात हूँ मैं। भवन में हेबे पार्टी, तो पार्टी अटेंड करके जाहूँ। हाँ, मटमट ले हो गए बोलते तैयार, और मोर साथ में जावत हे पापा। वाह, बाय बोला ना, जाना है अभी। हाय की से समझो, मैं पापा हाय बोला, हाय। हाय बोला था। हाँ, बाय बोला। चलो संगवारी, चलता फिर वहाँ आके, वहाँ जाके आप मन ला नजारा दिखाऊँ कैसे टाइप में रहिसे। जा। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं भवन के सामने। देखो बाहर के नजारा कैसे लगत है, मस्त सजे हुए है। अउ हमन आहन साहू फैमिली के शादी में। तो संगवारी हो, फाइनली मैं अंदर आ चुके हूँ। तो ये देखो नज़ारा अंदर के। तो संगवारी हो, ये मोर दोस्त है रे बचपन वाले, मिल लो एकर से। बता, नाम का है बता। एकर नाम गौरव है, मोर बचपन के दोस्त हरे यहाँ। और बाकी ये देख, दो जना हुआ है जो कैमरा के सामने नहीं आऊँ बोला थे। संगवारी हो, फाइनली दूल्हा दुल्हन से मिल चुके हैं। अब खाना वाना खा लेते हैं। ये देखो पूरा व्यवस्था है। तो संगवारी हो, पार्टी से आहन त बहुत ज्यादा लेट हो गे रहिस हे, रात के 11 बज गे रहिस हे, तो आगे के वीडियो शूट नहीं करे रहे हों। तो ये मोटी भी सो गे रहिस हे, तो फिर मैं सोचे हों कि कले वीडियो बनाहूँ करके। तो आज ओकर दूसरा दिन हरे, तो देखो ये हाल है। अभी सुबह के समय हरे, एला जम्हाई आवत हे। कोई बात नहीं संगवारी हो, वीडियो के लेंथ बहुत लंबा होथे। तो आज के वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। वीडियो हमन ला दो विदा। तो वीडियो पसंद आए तो लाइक करो, कमेंट करे बर झन भुलाओ कैसे लगिस हे वीडियो ह, और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो, है ना। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में जल्दी ही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। तो सबो संगवारी मन ला मिस you. Next video के लिए जल्दी से मिलबो, एकदम दया मया धरे रहू, बनाए रहू मतलब। बाय बाय।